जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, वो अपन चैनल सीजी ब्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। कैसे हव आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन बने बने हो संगवारी हो। त आज एक बार फिर आप मन के लिए जबरदस्त ब्लॉग वीडियो लेके आए हन संगवारी हो। त आज के वीडियो हे जबर, पूरा वीडियो में आखिरी तक हमर साथ बने रहू अउ मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करव। त चलो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला शुरू करथन। तो आज मैं अपन बेटा के टिफिन में दे हव रोटी अउ आलू, गोभी, शिमला मटर के सब्जी। ये ह फ्रोजन मटर हरे संगवारी हो, फ्रोजन मटर ऐसे पैकेट में आथे। ये 12 महीना हरा रहिथे संगवारी हो, फ्रोजन मटर। अब देखा, मोर बेटा बर भुंजिया निकाले हव, एमा थोड़ा सा पानी डाले हव, एला बखी तन उतारहूँ। मस्त स्वाद आथे संगवारी हो फ्रोजन मटर के। आलू, गोभी, शिमला मिर्च घलो डाले हव। अन्नू पापा बर टिफिन जोड़ डरे हव अउ अन्नू घलो स्कूल चल दे हव। ये मोर बर सब्जी भाजी, आलू मटर की सब्जी, गोभी। अन्नू, अंशु, कहाँ गे रे बेटा? भैया का साइकिल, भैया का साइकिल। तोरे? भैया के बेटू? भैया के? भैया के? काकर साइकिल हे बेटा? तोरे कि भैया के? अरे दादा रे, खुशी के मारे तो मत पूछ। तो देख सकता संगवारी हो, ये हरे हमर बेटा के नवा साइकिल। भारी एक्साइटमेंट रहिस हे 15 दिन ला, कब आही पापा, कब लाबे पापा, ऐसे कि भारी एकदम परेशान करत रहिस हे। संगवारी हो, हमर बेटा के नया साइकिल, भारी कूदत रहिस हे 15 दिन ला, पापा कब लाबे, पापा साइकिल कब लाबे कहिके। अब फाइनली मोर बेटा के आगे स्पेशल वाला साइकिल। अउ तोर बर बाबू, छोटे बाबू, तोर बर, तोर बर नहीं मंगाए? तोर बर नहीं लीस बाबू, तोरो बर ली बेटू, तोरो बर ली। उही में बैठारही ना भैया हा, उही में बैठारही पीछे में, पीछे में बैठारही ना। ते पूजा करहूँ कहत रहे हन तो साइकिल के। हैं? बीच से ब्रेक रहितिस त चप ले पड़ती। बीच से ब्रेक। हाँ। हाँ, अउ आज जल्दी छुट्टी हो गए हे, करे हे, आ गए हे स्कूल ला। स्पेशल साइकिल के लिए तो स्पेशल आज जल्दी छुट्टी हो गई रहिस ना। ऐसे हम 12-1 बजे आते, आज 11 बजे आ गए। अउ साइकिल भी आ गए। साइकिल लेट रहे है, एक बार साइकिल नहीं लेके रोवत हे। तोरो बर ली। तोरो बर लेवाबो ना, पापा। अंशु के, अंशु उही में लगा दे, हैमर में, सामने में हैंडल में बेटा। अंशु के साइकिल, रुक, रुक, रुक गो। रुक ना, वो दे पूजा कर। चल जा कर। फोटो खींचे। तो पार निकाल। कई मोटा टायर हे। एक बार नहीं, इतना ही स्पीड में आ जाही नहीं। हाँ, तेन हा रुके नहीं। चल, चला, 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 चल तो जा। पूजा कर ले भाई तोर साइकिल के। चल, चल, आज देख। वो सीटे में नहीं भी अमरावे ओकर। अमराही गा, धीरे धीरे सीखी। पुराना वाला साइकिल में सीखबे बेटा, एला रहन देबे। घुच, घुच बेटा, घुच, घुच अंशु। धर मयंक। तोड़बे फोड़बे मत रे भैया। चल, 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 चला। चला। चला, चला, चला। मोड़, मोड़, मोड़। मोड़। ये अरे वाह, शाबाश। चला, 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 चला। आराम से। नहीं बेटा, सामने मत हे कर। अउ एती मोर बेटू ल देखा, छोटे बेटू ला, मोर बर साइकिल ले पापा के मुंह उतार दे। मुंह उतार दे, मोर बर पापा साइकिल ले लीचे, भैया बर साइकिल ले लीचे कहिके। तहूँ संगवारी हो, अब वो डहार मोर बेटा अन्नू हा खेलत हे, भारी खुश हे एकदम। नवा साइकिल आए तब भारी एकदम एक्साइटमेंट रहिस ओला, कब लाबे पापा, कब लाबे कहिके एकदम परेशान कर दे। हर आधा घंटा में, हर आधा घंटा में पूछा एकदम। त सही बात हे संगवारी हो, नान नान लोग लइका रहिबे ना, वो कोई चीज के जो एक्साइटमेंट होथे ना, वो ओकर बाते अलग होथे। त मोर बेटा साइकिल ला पाके बहुत खुश हे। फाइनली संगवारी हो, 8000 के हरे वो साइकिल हा। अउ एकर से पहिली साइकिल मंगवाए रहिस हे ऑनलाइन अमेजॉन से, त वो ह थोड़ा से खराब रहिस हे संगवारी हो, पैकेट में आए रहिस हे, बहुत बड़े पार्सल में आए रहिस हे, वो खराब निकल गे, त वोला वापस करवाए हन। अउ अभी ऑफलाइन जाके बेमेतरा से ओकर पापा ह साइकिल ला लइस हे संगवारी। त संगवारी हो, हमर घर छट्ठी के नेवता आए हे। हमन तीजा म गे रहेन संगवारी हो अपन बड़े पापा के यहाँ, तो आप मन ला देखाए हंव वो ब्लॉग ला। तब उहें हमर भतीजा अउ भतीजा बहू के बेटी आए रहिसे साल भर पहिली, त ओकर संगवारी हो बर्थडे के अउ अभी छट्ठी के कार्यक्रम रखे संगवारी हो, त वहीं से नेवता आहे। अब देखबो संगवारी हो कि जाना होथे कि नहीं, अउ जाबो त आप मन ला पूरा ब्लॉग वीडियो देखाबो संगवारी हो। वैसे तो मोर बड़े बेटा के एग्जाम चलत हे संगवारी हो, लेकिन अब का पता कैसे होही ते, लेकिन पूरा कोशिश करबो जाए के। अउ अगर आप मन ब्लॉग वीडियो ला देखना चाहत हव, त ये वीडियो के डिस्क्रिप्शन बॉक्स में ओकर लिंक ला दे दे हव, आप मन जाके देख सकत हव कि हमन ह तीजा पोरा के टाइम सब्बो भाई बहिनी सकलाए रहेन कका बड़ा के। त जम्मो दीदी मन मोर आए रहिसे, अउ वो पूरा परिवार आए रहिसे, त वो परिवार से पूरा मिलाए रहे हव मैं अपन पुराना मइके में जाके संगवारी हो। त वहीं एक बार हमन ह फिर जाए के प्लान करत हन संगवारी हो, त देखथन कि जा पाबो कि नहीं। त उहें छट्ठी के नेवता आए हे संगवारी हो। त ये रहिसे आज के हमर ब्लॉग वीडियो संगवारी हो, कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अउ मस्त मस्त अपनेच महतारी बोली भाखा म ब्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल सीजी ब्लॉगर मीता ला जल्दी से जल्दी सब्सक्राइब करव। त मोर छोटे बाबू अंशु ह सो गे हे, अउ मोर बड़े बेटा अनु ह गे हे वो वाला घर म संगवारी हो, जहाँ गाड़ी रखथन वहाँ। अउ साइकिल ह आ गे, नया साइकिल त चलाए बर गे हे। अब ओकर घर म दर्शन नहीं मिले संगवारी हो। वो साइकिल चलाए में इतना मगन रथे, इतना मगन रथे कि अब का पूछबे, अइसे होथे। त चलो, बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।